आसंतु नजर पकाइबा आज दिनर किछि गुरुत्वपूर्ण खबर उपरे। प्रथम रही हेडलाइंस। 25 रे घूर्णिबलय आगकू बड़ वर्षा। आयुर्वेदिक सेंटर रे चलीथिला देह व्यवसाय पुलिस चढ़ाऊ। दुर्दांत अपराधी कालिया को एनकाउंटर कला गंजाम पुलिस। आसंतु नजर पकाइबा संपूर्ण खबर उपरे। बाहुड़ा अवसर में शुक्रवार पुरी रे पाग भल रही पारे। गुळुगुळी कम रहिबा सह ठंडा पवन संभावना अछि। हेले मझिरे मझिरे असराए किंबा दुई असरा वर्षा संभावना को एड़ाई दिया जाई न पारे। एभली पूर्वानुमान करिसेंती सुआ परिवेश और जलवायु केंद्र निर्देशक डॉक्टर शरत चंद्र साहू। तांको पूर्वानुमान अनुसार एक घूर्णिबलय 25 तारिख बेले को सृष्टि हेबाकू जाउछि। एहा प्रभाव में ओडिशा रे 28 तारिख जाए वर्षा लगी रहिबो। पाणीपाग विभागर विस्तारित पूर्वानुमान अनुसार आसंता 25 तारिख बेले को उत्तर पश्चिम बंगोपसागर और पार्श्ववर्ती उत्तर ओडिशा एवं पश्चिमबंग उपरे एक घूर्णिबलय सृष्टि हेबा संभावना अछि। यह उत्तर पश्चिम दिगरे गति करी उत्तर ओडिशा, पश्चिमबंग, झारखंड, उत्तर छत्तीसगढ़, पूर्व मध्यप्रदेश आड़क मुहाइब। 24 रु 30 तारिख मध्य राज्य में स्वाभाविक वर्षा हेबो। दक्षिण उपकूल रे वर्षा परिमाण अधिक रही पारे। 31 जुलाई रु अगस्त 6 तारिख भितर राज्य में स्वाभाविक वर्षा हेबो। किंतु उत्तर उपकूल रे वर्षा कम रहिबा संभावना अछि। परवर्ती खबर। आयुर्वेदिक सेंटर रे चलीथिला देह व्यवसाय चढ़ाऊ करिछि पुलिस। राजधानी भुवनेश्वर रे पुणी सामना को आसीछि चाकिरी नारे प्रतारणा एवं अनैतिक कार्यर अभियोग। चंद्रशेखरपुर थाना अंचल रे थिबा एक आयुर्वेदिक सेंटर रे नियुक्ति देवार प्रलोभन देखाई युवती को देह व्यवसाय रे नियोजित करा जाउथुबा नेई संगीन अभियोग होईछि। अभियोग आधार रे पुलिस चढ़ाऊ करी कार्यानुष्ठान ग्रहण करिछि। मिलिथिबा सूचना अनुसार चाकिरी जोगाई देवा बाहाना रे जणे युवती को उक्त आयुर्वेदिक सेंटर को डका जाइथिला। तेबे सेठारे पहुँचवा परे तांको जोर जबरदस्ती अनैतिक कार्य करिवा पई बाध्य करा जाइथिला। एही घटना संपर्क में पीड़िता युवती जनक चंद्रशेखरपुर थानार द्वारस्थ होई पुलिस निकटरे अभियोग करथिले। युवती अभियोग को गुरुतर सह नहीं चंद्रशेखरपुर थाना पुलिस रो एक स्वतंत्र टीम तुरंत संपृक्त आयुर्वेदिक सेंटर रे चढ़ाऊ करथिला। रेड समय रे सेठारु जणे ग्राहक को अटक रखाजिबा सह अनेक आपत्तिजनक सामग्री जबत करा जायछि। एथि सहित सेंटर मालिक को मध्य पुलिस निज हेफाजत को नहीं अधिक पचराउचरा चलाइछि। परवर्ती खबर। दुर्दांत अपराधी घनश्याम बेहेरा ओरफ कालिया को एनकाउंटर करिछि गंजाम पुलिस। कालियार आंठुरे बाजिछि गोली। पुरुषोत्तमपुर थाना आईआईसी कुलमणि सेठी और तांको टीम सह कोदला सिंहासिनी रोड रे मुहामुही होइथिला कालिया। से पुलिस ऊपर को गोली चलाइथिला। पालटा जवाब देइथिला पुलिस। कालियार आंठुरे बाजिछि गोली। ताकू तत्क्षणात कोदला गोष्ठी स्वास्थ्य केंद्र को पठा जाइथिला। किंतु तार अवस्था संकटापन्न हेबारु कालिया को एमकेसीजी मेडिकल कॉलेज एंड हॉस्पिटल को स्थानांतर करा जायछि। हत्या उद्यम चोरी और डकैती भली बहु संगीन मामला कालिया नाम रे रहिथिबा जणा पड़िछि। वीडियोस बनाने हैं फिल्मोरा है ना,